ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै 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 ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै
ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चै।